Namaste walkers. Now due to the lockdown, the videos that I will be uploading would be from before the lockdown. Also, help me reach 1000 subscribers by clicking the subscribe button down below. And keep walking with She Walking. नमाज के बाद 2 बजे के बाद चालू रहेगा। वैसे छोटी तो बड़ी तुम ले लिया खाली सेल्फी ले रहे तुम ले लिया पिक्चर बना रहे मैडम चलते नहीं ले नाइस कैमरा थैंक यू मैडम ले लिया नहीं लिया खाली वीडियो बना रहे फुल है मैम नकारा चलो चलो हाजी अली बस्ती चलो पुराना वाला पहन लो चलो काकू कुठे आहे चप्पल कुठे आहे हे सांगा अरे गिर गया किसका चलो ठीक बोल तो तुम्ही त्यामुळे 2 मिनट बोला ना अरे बोलू दे छोटी रोहित ये झबड़ी पिटीला की पिटीला हेलो समोर लवकर
माझी माचीच राहिली सोबत नंबर या पुढं चार रोड आहे मोठे शंभरच्या वरती होते खेळण्यासाठी काय Join my Patreon family at patreon.com/shewalking.